ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सेमी हाई स्पीड ट्रेन वंदे भारत एक्सप्रेस काली ले बिलासपुर ले नागपुर के बीच चलाए जाही। प्रधानमंत्री हर नागपुर म ये ट्रेन ल दिखाही झंडी। मनी लॉन्ड्रिंग अउ कोयला घोटाला मामला म निलंबित आईएएस अधिकारी समीर बिश्नोई समेत चार झिन ल 13 दिसंबर तक जेल भेज दे हे। सौम्या चौरसिया के ईडी रिमांड अवधि ल 4 दिन अउ बढ़ा दे गे हे। ईडी ह सबो आरोपी मन के 152 करोड़ रुपया ले जादा के चल अचल संपत्ति अटैच करे हे। अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ अमर शहीद वीर नारायण सिंह के बलिदान दिवस म आज प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करके ओमन ला श्रद्धांजलि दे जावत हे। अब समाचार विस्तार ले। देश के छठवां सेमी हाई स्पीड ट्रेन वंदे भारत एक्सप्रेस काली ले बिलासपुर ले नागपुर के बीच चलाए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 11 दिसंबर के नागपुर म ये ट्रेन ला हरियर झंडी दिखा के रवाना करही। ये ट्रेन ह काली संझा बिलासपुर स्टेशन पहुंचही। बिलासपुर स्टेशन म ट्रेन के पहिली यात्री मन के अउ क्रू स्टाफ मन के स्वागत रेलवे प्रशासन कोति ले करे जाही। वंदे भारत एक्सप्रेस के स्वागत मउका म संझा रेल परिवार के सदस्य मन डहार ले आने-आने रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करे जाही। ए दउरान यात्री मन ले यात्रा अनुभव के बारे म फीडबैक घलो ले जाही। ए मउका म सांसद अरुण साव समेत अन्य जनप्रतिनिधि, रेलवे अधिकारी अउ नागरिक मन मौजूद रिही। रेलवे के मुताबिक ये ट्रेन के स्टॉपेज रायपुर, दुरुग, राजनांदगांव अउ गोंदिया म दे गे हे। सनिच्चर ला छोड़ के ये ट्रेन हफ्ता म 6 दिन चलही अउ यात्रा के एक चरण करीबन 5 घंटा म पूरा करही। ये ट्रेन बिलासपुर ले बिहनिया 6:45 बजे रवाना होही अउ मझनिया करीबन 12:15 बजे रायपुर पहुंचही। लउटत बेरा म ये ट्रेन ह मझनिया 2 बजे नागपुर ले रवाना होके संझा 7 बज के 35 मिनट म बिलासपुर पहुंचही। ये सेमी हाई स्पीड ट्रेन म स्वचालित दरवाजा अउ जीपीएस आधारित ऑडियो विजुअल सूचना प्रणाली के संगे संग जम्मो आधुनिक सुविधा होही। खबर के मुताबिक वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन के नियमित परिचालन 12 दिसंबर ले करे जाही, जेकर बर आरक्षण आजे ले शुरू हो गे हे। प्रवर्तन निदेशालय ईडी ह मनी लॉन्ड्रिंग अउ कोयला घोटाला मामला म निलंबित आईएएस अधिकारी समीर बिश्नोई, मुख्यमंत्री सचिवालय के उप सचिव सौम्या चौरसिया, कारोबारी सूर्यकांत तिवारी, लक्ष्मीकांत तिवारी अउ सुनील अग्रवाल ल आज अतिरिक्त जिला अउ सत्र न्यायाधीश अजय सिंह राजपूत के विशेष अदालत म पेश करिस। सुनवाई के बाद अदालत ह समीर बिश्नोई, सूर्यकांत तिवारी, लक्ष्मीकांत तिवारी अउ सुनील अग्रवाल ल 13 दिसंबर तक जेल भेज दे हे। उहें, सौम्या चौरसिया के ईडी रिमांड अवधि ल 4 दिन अउ बढ़ा दे हे। कोर्ट ह यहू किहिस कि अवइया बार सबो आरोपी मन ल वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए ही पेश करे जाए। बहुते जरूरी होए म ही एमन ल कोर्ट लाए के निर्देश दीन हे। ए कार्यवाही 25 रुपया प्रति टन कोयला ऊपर उगाही मामला से संबंधित हवय। इही बीच, ईडी ह ए मामला म सबो आरोपी मन के 152 करोड़ रुपया ले जादा के चल अचल संपत्ति अटैच करे हे। एमा सूर्यकांत तिवारी के 65 संपत्ति, सौम्या चौरसिया के 21, समीर बिश्नोई के पांच अउ बाचे संपत्ति ह सुनील अग्रवाल अउ लक्ष्मीकांत तिवारी ले जुड़े हुए हे। कुर्की करे गए चल अचल संपत्ति म नकदी, आभूषण, फ्लैट, कोयला वाशरी अउ छत्तीसगढ़ म स्थित भूखंड घलो शामिल हवय। जी-20 के चौथइया वित्त कार्य समूह के बइठका अवइया बछर के सितंबर माह म छत्तीसगढ़ म होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ट्वीट करके ए जानकारी ल साझा करिन हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भारत कोति ले जी-20 के अध्यक्षता के तैयारी ल लेके काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले बड़का बइठका ले रिहिस, जेमा केंद्रीय गृह मंत्री अमित शाह, विदेश मंत्री एस जयशंकर अउ छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके समेत सब्बो राज्य के राज्यपाल, उपराज्यपाल अउ मुख्यमंत्री मन शामिल रहिन। बइठका म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री ल अवइया पहुना मन बर विश्व स्तरीय व्यवस्था राखे के आश्वासन दीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगे बढ़बो बाचे समाचार कोति। स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ अमर शहीद वीर नारायण सिंह के बलिदान दिवस म आज प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करके ओमन ला श्रद्धांजलि दे जावत हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह शहीद वीर नारायण सिंह ल नमन करत हुए लोगन मन ले असना वीर नायक के योगदान ल सुरता करके देश के प्रति अपन जिम्मेदारी के निर्वहन करे के आह्वान करिन हे। एती, आदिम जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह शहीद वीर नारायण सिंह बलिदान दिवस के मउका म आज रईपुर म आयोजित कार्यक्रम म स्वर्गीय राजीव गांधी स्मृति प्रयास आवासीय विद्यालय के प्रतिभाशाली 58 विद्यार्थी मन ल सम्मानित करिन। शहीद वीर नारायण सिंह के सुरता म आज ले पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म 3 दिन के राज्य स्तरीय चित्रकला प्रतियोगिता के शुरुआत होगे हे। प्रतियोगिता के पहिली दिन 150 प्रतिभागी मन शामिल होइन। उहें, भाजपा के नेता अउ कार्यकर्ता मन ह बालोद बस स्टैंड स्थित शहीद वीर नारायण सिंह के मूर्ति म फूल माला चढ़ा के उखर शहादत ल नमन करिन। कार्यक्रम म भाजपा के क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल, प्रदेश संगठन महामंत्री पवन साय समेत आने-आने पदाधिकारी मन मौजूद रिहीन। भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह शहीद वीर नारायण सिंह के पुण्यतिथि म उमन ला श्रद्धासुमन अर्पित करत हुए किहिन कि आज के युवा पीढ़ी ला शहीद वीर नारायण सिंह के त्याग, तपस्या अउ बलिदान ले प्रेरणा लेना चाही। जांजगीर-चांपा जिला के अपर कलेक्टर एसपी वैद्य ह पामगढ़ तहसील के अंतर्गत पामगढ़, महेंदी, मेऊ, लोहरसी अउ खरौद, उहें जांजगीर तहसील के अंतर्गत खोखरा के धान खरीदी केंद्र के निरीक्षण करिन, जहां अव्यवस्था अउ गड़बड़ी पाए जाए म खरौद धान खरीदी केंद्र प्रभारी ल हटाए के अउ केंद्र म अनुपस्थित पटवारी ल निलंबित करे के निर्देश दिन हे। उहें, तहसीलदार के टीम ह जरवे गांव म एक झिन मनखे के मकान ले करीब 400 क्विंटल धान, 1700 बारदाना अउ सार्वजनिक वितरण प्रणाली के 80 क्विंटल चाउर घलो जब्त करे हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी समाचार डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र मन ह एके संग रिले करही। ए बखत के अंक म कांकेर जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। दुरूग जिला के कुम्हारी म नवा बनत ओवरब्रिज ले मोटरसाइकिल के गिरे ले एक दंपत्ति के मौका म ही मौत हो गए। ए दुर्घटना म 12 बछर के एक झिन नोनी ह घायल हो गे हे। ए घटना म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गहरा दुख प्रकट करे हे। मुख्यमंत्री ह जिला प्रशासन के अधिकारी मन ल नवा बनत ओवरब्रिज म बैरिकेडिंग समेत सुरक्षा के सबो उपाय करे के निर्देश दिन हे, जेकर ले भविष्य म अइसन घटना दोबारा झन घटे। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय के क्षेत्रीय प्रशासिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी कमला दीदी के आज निधन हो गे हे। उंकर निधन म राज्यपाल अनुसुईया उइके, मुख्यमंत्री भूपेश बघेल, भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल समेत आने-आने नेता मन ह श्रद्धांजलि अर्पित करे हे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश उपाध्यक्ष अउ दुरूग संभाग प्रभारी भूपेंद्र सवन्नी अउ प्रदेश संगठन महामंत्री पवन साय के उपस्थिति म बालोद विधानसभा क्षेत्र के सांगठनिक कामकाज ल लेके बइठका आयोजित करे गीस। बीजापुर जिला म प्रभारी मंत्री कवासी लखमा अउ बस्तर विकास प्राधिकरण के अध्यक्ष लखेश्वर बघेल के मौजूदगी म बस्तर विकास प्राधिकरण के बइठका राखे गीस। कोंडागांव जिला के शासकीय प्राथमिक शाला मुरारीपारा बड़े बेंदरी म सड़क सुरक्षा सप्ताह के अंतर्गत जागरूकता अभियान चलाए गीस। एमा विद्यार्थी अउ शिक्षक-शिक्षिका मन ल सड़क सुरक्षा संबंधी नियम के पालन करे के शपथ देवाए गीस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। वंदे भारत एक्सप्रेस काली ले बिलासपुर ले नागपुर के बीच चलाए जाही। प्रधानमंत्री ह नागपुर म ये ट्रेन ल देखाही झंडी। मनी लॉन्ड्रिंग अउ कोयला घोटाला मामला म निलंबित आईएएस अधिकारी समीर बिश्नोई समेत चार झिन ल 13 दिसंबर तक जेल भेज दे गे हे। अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ अमर शहीद वीर नारायण सिंह के बलिदान दिवस म आज प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करके ओमन ल श्रद्धांजलि दे जावत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।